खुशी में भरपूर रही। और मन में कभी गाज के पत्ते मैंने कितना हंसी खुशी के हिलात है, गीत गावत है। एकर लगी हमरे मन हो अत्यंत खुशी मान दिल से हमरे मन ऐसे सुंदर पर्व के मनाने लगी हमरे मन से लेकर चल जाए। तो प्यारे भाइयों भाई और बहन मन, जब सभी और एकदम सामने ब्रेक जॉब और एकदम खुशहाली पर्व के एकदम अत्यंत खुशी के साथ मना। ये सुंदर जेठारी गीत कहानी की तारीफ कर तो नहीं जानो, लेकिन कितना सुंदर गीत गावत है। तो रौरे मानो जल्दी जल्दी, हालांकि भी ना जल्दी रौरे मना अपन अपन साहब गीत के कम से कम गाओ। इतना सुंदर लहेज लहेज के गीत गावत है हमारा ये मन बेटी मन भाई मन। इसे लोग जीवन में क्यों नहीं लेते, तो हमारे मन मौका के एकदम बेस्ट बेनिफिट लेते चाहिए, हमारे मन के लेते चाहिए। तो मुझे बहुत खुशी लगा जाए ये लगी थी 36 साल के बाद ढेर सारे लोग क्लासमेट को मिल जाता है, बहुत खुशी है। हमारे भाई राजेंद्र प्रकाश के हमारे क्लासमेट, हमारे क्लासमेट और हमारे टीचर पर्सन फेलिक्स कपूर, हमारे फादर के क्लासमेट, हमारे टीचर पर्सन डिपार्टमेंट जे कि हमारे फादर अनिल के क्लासमेट है, हमारे फादर जॉन के बेटा जे कि हमारे फादर के क्लासमेट है, और हमारे दूसरे क्लासमेट का जे कि हमारे फादर प्यारा फादर के क्लासमेट है। लेकिन और सारे ढेर सारे क्लासमेट हैं जो की एक फादर के खुशहाली में सहभागी होने लगी है ना तो लेता है, लेकिन परिवार के साथ पूजा के साथ आए हैं। इसीलिए परिवार इसमें पर्व के साथ में लगे तो बहुत खुशी की बात है। मैं अनुरोध करूँ हमारे बच्चे मन क्लासमेट मन ये पंडाल पर सामने बच्चे देख रहे हैं। मैं अनुरोध करूँ जबलपुर से हमारे दूसरे मिस्टर जयराम के बेटा उसके साथ साथ हमारे दूसरे उपस्थित है हमारे आईएएस रिटायर